देन नंबर नेक्स्ट दो प्रॉब्लम एम सी क्यू ऐसी एटी वन पावर वन अपान फोर माइनस एट पावर वन अपान थ्री चार ऑप्शन तौजूदा नाइंटी है सेवेंटी टू है वन है एरो एटी वन जो जो को फोर्थ रूट आहे छाकाणि त एटी वन जे मथां पावर आहे वन अपॉन फोर यानी की एटी वन जो असांखे फोर्थ रूट मैलूम करिणो आहे उहो फोर्थ रूट एटी वन जो थींदो थ्री ऐं देन के अठनि जो टियों मूल मैलूम करिणो आहे उहो आहे टू यानी असां थ्री मां टू खे सपट्रेट कंदासीं टे माइनस ॿ असांजो एंसर ईंदो वन इट मीन्स असांजो करेक्ट एंसर आहे सी आहे जेको आहे वन देन नंबर नेक्स्ट ते असांखे जेको एम सीक्यू मिलियलु आहे टू स्क्वायर होल क्यूब होल स्क्वायर हाणे हिते तव्हां ॾिसी सघो था असां एक्सपोनेंट में पढ़ी चुका आहियूं त अगरि कंहिं नंबर जे मथां एक्सपोनेंट आहे वरी असांखे होल पावर आहे वरी देन अगेन होल पावर आहे त इट मीन्स उहे सभई पावर्स पाण में मल्टीप्लाए थींदा असांजे चारि ऑप्शन मौजूदु आहिनि ए आहे टू पावर सेवन बी आहे टू पावर ट्वेल्व सी आहे टू पावर सिक्सटीन ऐं डी आहे टू पावर ट्वैंटी ॾिसो पावर्स खे पाण में मल्टीप्लाए कयो टू 3 थ्री 6 सिक्स थी वेंदो सिक्स मल्टीप्लाए टू तव्हांजो ट्वेल्व थींदो इट मीन्स टू जे मथां असांजो पावर जनरेट थींदो ट्वेल्व मीन्स तव्हांजो बी जेको ऑप्शन आहे उहो दुरुस्त आहे देन नंबर नेक्स्ट ते जेको असांजे एम सीक्यू आहे फोर क्यूब डिवाइडेड बाए टू क्यूब हिन जो एंसर असांजो छा थींदो चारि ऑप्शन मौजूदु आहिनि ए आहे फोर बी आहे एट सी आहे ट्वेल्व ऐं डी आहे सिक्सटीन फोर जो क्यूब आहे डिवाइडेड बाए टू जो क्यूब आहे बेस वैल्यू चेंज आहिनि साॻियूं न आहिनि उनजे करे पावर्स डायरेक्ट सप्ट्रेक्ट नथा करे सघो फोर क्यूब आहे एट मीन्स असां फोर खे थ्री टाइम्स लिखी करे मल्टिकल मल्टीप्लाए कंदासीं ऐं अपान में असां टू खे थ्री टाइम्स लिखी करे मल्टीप्लाए कंदासीं बी जेको आहे उहो तव्हां करेक्ट थींदो हिन में तव्हां तेरहें नंबर एम सी क्यू में तव्हांजो करेक्ट एंसर बी आहे यानी एट देन नंबर फोर्टीन ते जेको तव्हां ॾे प्रॉब्लम आहे हुन यू विल गेट फाइव एंसर यानि तव्हांखे एंसर पंज मिलंदो बाए डिवाइडिंग थ्री विथ स्क्वायर रूट ऑफ वॉट यानि की उहो कहिड़ो नंबर आहे जंहिंजे स्क्वायर रूट सां तव्हां थ्री खे डिवाइड कंदव त तव्हांजो एंसर फाइव ईंदो ॾिसो Dhyan सां questions ke तव्हांखे समुझणो आहे जेॾी महिल तव्हां क्वश्श्चन्स खे सम्झंदव त हुननि जा एंसर्स बि आसानी सां तव्हां फाइंड करे वेंदो क्वन में चयो तो यू विल गेट फाइव एंसर यानी की तव्हांखे पंज जवाबु मिलंदो बाए डिवाइडिंग थ्री थ्री सां वंड करण सां छा के सा कहिड़े नंबर खे तव्हां थ्री सां वंड कंदो विद स्क्वायर रूट ऑफ वॉट उहो कहिड़ो नंबर आहे जंहिं जे स्क्वायर रूट सां तव्हां थ्री खे डिवाइड कयो यानी उन जे डिनामिनेटर में तव्हां थ्री रखो त तव्हांजे एंसर फाइव अचे हाणे तव्हां ध्यानु सां सोचियो त उहो कहिड़ो नंबर आहे जंहिं जे डिनामिनेटर में, थ्री एंसर दे जे में तो। असां थ्री रखूं त आंसर असां फाइव अचे त असांजे दिमाग़ में फोरन पंद्रहं जवाबु अचे थो यानी पंद्रहंनि खे जेॾीमहिल असां थ्री सां वंड कंदासीं त असां ॾे पंज अची वेंदो पर हिते असांखे पंद्रहं ते टिक न आहे करिणो छाकाणि त अॻियां यू विल गेट फाइव आंसर बाए डिवाइडिंग थ्री विद स्क्वाएर रूट ऑफ वॉट उहो कहिड़ो नंबर आहे जंहिंजे स्क्वाएर रूट करण सां वरी उनखे थ्री सां डिवाइड कंदो त आंसर फाइव ईंदो यानी की स्क्वायर रूट मां निकिरण खां पोइ उहो तव्हां ॾे पंद्रहं आंसर थिए थो छाकाणि त पंद्रहं खे तव्हां थ्री सां ता डिवाइड कंदव त ता तव्हांजो पंज आंसर ईंदो पर पंद्रहंनि जो पंद्रहं जेॾीमहिल अंदरि तव्हां स्क्वायर रूट में मौजूदु हो वो न छाकाणि त जेॾीमहिल स्क्वाय रूट मां निकितो आहे त पंद्रहं थियो आहे त तव्हां सोचींदो पंद्रहं जो परफेक्ट स्क्वायर कहिड़ो थींदो यानी की पंद्रहं खां पंद्रहं खे मल्टीप्लाए कंदो तव्हां ॾे टू फिफ्टी टू ट्वैंटी फाइव ईंदो इट मीन्स ॿ सौ पंजवीह जेॾी महिल स्क्वायर रूट जे अंदरि हूंदो उन खे स्क्वायर रूट मां असीं ॿाहिरि कढंदासीं त असांखे पंद्रहं मिलंदो ऐं उन खे देन असां थ्री सां वंड कंदासीं त असां ॾे पंज ईंदो इट मीन्स हिते असांजो जेको करेक्ट एंसर आहे उहो सी आहे ॿ सौ पंजवीह दे 0 xg xg देन नंबर नेक्स्ट ते असांखे जेको प्रॉब्लम मिलियल आहे हुन में असांखे चयो आहे वॉट इज़ द वैल्यू ऑफ एक्स इन द इक्विशन सिक्स एक्स माइनस थर्टी माइनस ट्वेल्व इज़ इक्वल टू झीरो छह एक्स माइनस टीह माइनस ॿारहं बराबरि झीरो में एक्स जी क़ीमत कहिड़ी आहे हिन में तव्हां ॾिसी सघो था एक्स जी क़ीमत मैलूम करणी 12 त असां ही जेके बि वैल्यूस आहिनि माइनस टीह ऐं माइनस शिफ्ट त बराबरि जे ॿिए पासे ॿई प्लस जूं वैल्यू थी वेंदियूं इट मीन्स असांजो छह एक्स बराबरि थींदो ॿाएतालीह वरी असां छह एक्स मां छह खे बराबरि जे ॿिए पासे शिफ्ट कंदासीं त वंड में हलियो वेंदो ॿाएतालीहनि सां छह वंड थींदा त असांजो एंसर अची वेंदो सेवन तव्हां हिते ए खे करेक्ट कंदो ए आहे सेवन देन नंबर नेक्स्ट ते असांखे प्रॉब्लम आहे इफ टू पावर एक्स इज़ इक्वल टू सिक्सटी फोर देन एक्स इज़ इक्वल टू वाट तमामु आसानु आहे हिन में तव्हांखे चारि ऑप्शन आहिनि ए आई फोर बी आई सिक्स सी आई एट डी आई टेन यानी टू जे मथां ही जेका एक्स आहे टू जे मथां असीं केतिरो पावर रखंदासीं त असांजो एंसर सिक्सटी फोर ईंदो यादि रखी छॾियो त तव्हां जो जेको सिक्सटी फोर आहे इहो तव्हां ॾे कहिड़े तरीक़े सां अची सघे थो टू खे तव्हां घणा मरतबा मल्टीप्लाए कंदो त तव्हां सिक्सटी फोर ईंदो टू खे टू सां मल्टीप्लाए कंदो फोर वरी फोर गे टू सां मल्टीप्लाए कंदो एट वरी एट गे टू तव्हां ॾे सिक्सटीन वरी सिक्सटीन खे टू सां मल्टीप्लाए कंदो तव्हां ॾे थर्टी टू वरी थर्टी टू खे मल्टीप्लाए कंदो टू सां तव्हां ॾे सिक्सटी फोर अची वेंदो इट मीन्स अगरि टू खे सिक्स टाइम पंहिंजे पाण सां मल्टीप्लाए कयूं त असां ॾे एंसर अची वेंदो सिक्सटी फोर यानी की हिते एक्स जी जॻह ते जेॾीमहिल तव्हां सिक्स रखंदव त हुन जो सिक्सटी फोर अची वेंदो मीन्स एक्स जी वैल्यू तव्हां ॾे सिक्स अची वेंदी बी करेक्ट एंसर आहे देन नंबर नेक्स्ट असां ॾे आहे सेवनटीन में क्यूब रूट ऑफ स्क्वायर रूट ऑफ सिक्सटी फोर ध्यानु सां सम्झणो आहे क्वेशन खे सम्झणो आहे क्यूब रूट ऑफ स्क्वायर रूट ऑफ सिक्सटी फोर यानी तव्हांखे क्यूब रूट मैलूम करिणो आहे टियों मूल मैलूम करिणो आहे छाजो स्क्वायर सिक्सटी फोर चोहठि जे ॿिए मूल जो टियों मूल मैलूम करिणो आहे पहिरियां तव्हां चोहठि जो ॿियो मूल मैलूम कंदव जेको तव्हांजो अची वेंदो अठ अठनि जो तव्हां टियों मूल कंदव त तव्हांजो एंसर अची वेंदो ॿ चारि ऑप्शन स्क्वायर रूट ऑफ टू बो बी है टू सी ते चार डी से अच्छा। जो करेक्ट आंसर है बी टू नंबर एटीन से असा है व्हाट इज द वैल्यू ऑफ एक्स इन द इक्वेशन थ्री एक्स प्लस टू एक्स इज इक्वल टू टेन तमाम है चार ऑप्शन वन टू थ्री फोर थ्री एक्स प्लस टू एक्स फाइव एक्स फाइव एक्स इज इक्वल टू टेन फाइव के बराबर शिफ्ट कहो डिवाइड मिले वो तो एक्स बराबर टेन अपॉन फाइव टेन अपान फाइव मीन्स टू तो करेक्ट आंसर है बी टू देन नंबर नाइंटीन आए दी एवरेज ऑफ फोर नंबर्स इज टेन यानी चार नंबर्स जी एवरेज यानी सरासरी आए दह इफ थ्री नंबर्स आर ट्वेंटी फिफ्टीन एंड थ्री फाइंड दी क्यूब रू फाइंड दि क्यूब ऑफ फोर्थ मिसिंग नंबर ध्यान से तमाम ध्यान से तक समझो आ दि एवरेज ऑफ फोर नंबर इज टेन यानी कि उहे चारि कहिड़ा नंबर आहिनि जंहिंजी एवरेज आहे ॾह जंहिं मां टे था था नंबर तव्हांखे ॿुधाया विया आहिनि वीह पंद्रहं ऐं टे पहिरियां त उहो तव्हां चोथों नंबर ॻोल्हींदव जंहिंखे मिलाइण सां तव्हांजी एवरेज जेका जनरेट थिए थी ॾह थिए थी एवरेज असां कीअं कंदा आहियूं एवरेज में असां सभई नंबर एड कंदा आहियूं टोटल अंग सां डिवाइड कंदा आहियूं हाणे थिया ट्वंटी प्लस फिफ्टीन प्लस थ्री त हितां ॾे थी, थी वेंदा प्लस फिफ्टीन थींदा थर्टी फाइव थर्टी फाइव खे तव्हां थ्री सां एड कंदो तव्हां ॾे अची वेंदो थर्टी एट थर्टी एट ऐं नेक्स्ट जेको तव्हांजे नंबर आहे उहो तव्हांखे फाइंड करिणो आहे अपान करिणो चार आहे चारि सां यानी की तव्हां उन खे चारि सां वंड कंदव त तव्हां ॾे एंसर जेको अची वेंदो उहो ॾह अची वेंदो त उहो कहिड़ो नंबर आहे जेको अठटीहनि में जोड़ करियो ऐं पोइ तव्हां चइनि सां वंड कयो त तमामु आसानु आहे ज़बानी तव्हां करे सघो था अठटीहनि में जेॾीमहिल तव्हां ॿ जोड़ कंदव तव्हां ॾे चालीह थींदो वरी चालीहनि खे तव्हां चइनि डिवाइड कंदव त तव्हां ॾे एंसर अची वेंदो मीन्स एवरेज तव्हां अची वेंदी इट मीन्स असांजो मिसिंग नंबर आहे उहो टू देन अस पुछ फाइंड द क्यूब ऑफ फोर्थ मिसिंग नंबर यानी कि टू तक क्यूब है यानी कि टू पावर थ्री है टू पावर थ्री कौ तो तंसर एट बिन जो क्यूब यानी बिन के थ्री टाइम्स ता लिखी मल्टीप्लाई कहो तो तेज एंसर एट यानी इन करेक्ट एंसर है डी अठ देन नंबर नेक्स्ट दे असो एम सी क्यू है वॉट विल बी दी नंबर इफ वी मल्टीप्लाई फोर्थ रूट ऑफ सिक्सटीन विथ क्यूब रूट ऑफ एट एंड देन डिवाइड बाए स्क्वायर रूट ऑफ फोर تمام دھیان सां तव्हांखे साल्व करिणो आहे ए आए टू बी आहे एट सी आए सिक्सटीन 16 डी आई थर्टीन क्श्चन खे کے سمجھنوں क्वश्चन में चयो आहे वॉट विल बी दी नंबर उहो कहिड़ो नंबर थींदो एफ जेकॾहिं वई मल्टीप्लाए असीं ज़र्व कयूं फोर्थ रूट ऑफ सिक्सटीन सोरहनि जे चोथे मुल खे सोरहनि जो चोथों मुल आहे ॿ विथ क्यूब रूट ऑफ एट अठनि जे टे अठनि जो टियों मुल आहे ॿ यानी ॿिनि खे ॿिनि सां तव्हांखे मल्टीप्लाए करिणो आहे त तव्हांजो आंसर ईंदो चार एंड देन डिवाइड बाए स्क्वायर रूट ऑफ फोर ऐं पोइ तव्हांखे उनखे वंड करिणो आहे चइन जे स्क्वायर रूट सां चइन जो स्क्वायर रूट ईंदो ॿ यानी की तव्हां सोरहनि जो चोथों मुल कयो जेको तव्हांखे मिलियो ॿ अठनि जो टियोंमूल कयो जेको तव्हांखे मिलियो ॿ हुननि ॿिनि खे मल्टीप्लाए कयो ॿ खे ॿ सां मल्टीप्लाए कयो तव्हांजा चारि